नमस्ते प्रणाम, हम अंगूर सिंह और एगो नया ब्लॉग में तैयारी बावे हरनाथपुर में। अब ब्लॉग कौन सी की तैयारी बा? खेती बाड़ी किसानी के। देखिए अभी लोग के बिया नहीं के भइल, लेकिन यहाँ हमारा गांव में सबसे पहले धान रोपे वाला जमदार जा बड़ा जन उनकर बिया उखड़ा रहा बा। चल के देखल जाओ। देखिए बिया उखड़ा गई बावे बहुत तेजी में, और यहाँ बिया उखाड़े खातिर है कहाँ से आयल बलो। देखिए कितना बढ़िया बिया हरियर बावे। चलो तबे भैया कहाँ से आयल बनी बिया उखाड़े? हैं पहाड़ी से आयल बनी बिया उखाड़े। कौन धान के बिया हो? हैं आकाश, कौन धान के बिया है? राजेंद्र मंसूरिया। राजेंद्र मंसूरिया बहुत टप टप उखाड़ते रही। एक्सपीरियंस कहाँ से बा? एक्सपेरिमेंट दिल्ली से लेके आइल बानी। दिल्ली से। ती देखिए आटी है तो बाबे हमने खेत में आटी बनाला, और गाड़ी है तो लागल बा बगल में ले कर खातिर आकाश बाबू यही गाड़ी से जई हन। ठीक बा, तो ये हमनी के धान के खेती होला कि पानी में घुसनी है ब्लॉग शूट कर खातिर। आ सबसे पहले आग लगावेला आकाश से बाड़े हमारा जमदार चा। ये लोग आग लगैले बोलो हरनाथपुर में। देखिए तो मशीन चलाओ तो लोग बगल में मशीन चल रहा बा, जब पाइप बिछल बावे, और हरनाथपुर के धान के रोपनी स्टार्ट कर चुकल बा लो आज से। तो चले के देखा जाओ ले के आकाश बाबू लगावत है। देखिए ये आकाश बाबू हमारा ट्रैक्टर पर चढ़ रहा बाड़े सोनालिका के DI 35 और के स्टार्ट करता है। ले खातिर जई हैं, ले खातिर लेके जई हैं। देखिए हर अपन रोटर उठा ले बाड़े, लेके गाड़ी निकाल चुकल बड़े खेत में ले चले। देखिए गाड़ी निकल चुकल भी ले करे खातिर। देखिए में पानी चल चुकल बा, गाड़ी एंट्री मार दिले भी। अभी ले करके खातिर आकाश बाबू अपन हर गिरा चुकल बाड़े। 2 नंबर लगा के पूरा हरा के रोटर अपन चालू कर रहे ले होता। देखिए यही धान के खेती वाला मशीन चला के पानी भरल गई बावे। और एगो दूसरा खेत भी तैयार करता रहे। देखिए पानी चलता है ले करे खातिर। हरनाथपुर में सबसे पहला खेती करे वाला इहे बावन अभी जमदार से हमारा एकदम कुदारी चला रहा बड़ा धकाधक। पहला खेती किए बाड़े काहे गाँव में आग लगावत रहे सबसे पहले। आए देखिए आग लगावत रहे लेकिन बोलत नहीं खन। सबसे पहले खेती ये करे वाला बाड़े थे। हाँ यहाँ के सबसे पहले करे बने बहुत बढ़िया बा। आगे खेती आगे आगे पाछे खेती भागे जोगे बहुत बढ़िया खुशी के बात बावे। यहाँ से आर कागार धो के पूरा खेत के जुताई कर दे आकाश बाबू। देखिए जोत के गाड़ी निकल चुकल बिया। कितना साफ सुथरा खेत जोतले बड़े, आर कागार पूरा धो ले बड़े। देखिए एकदम कोना एकदम पूरा बराबर धो के जोतले बने सब खेत के एकदम बना दिले हलुआई। तो ये ब्लॉग वीडियो में बना रही लो। एमे आगे भी दिखाओ जी धान के रोपाई से लेके बिया छिटाई तक ले सब दिखाओ जी। तो आकाश बाबू से पूछल जाए कि अपन खेत इतना बढ़िया बनैला है ना, दूसरा के खेत के कैसन बनावेले? आकाश बाबू आर कागार कौन धो के तो खेत अपन एकदम हलुआ बना दिलो। गाड़ी तहारी हो? हाँ गाड़ी अपन ही है। यही से ना बढ़िया से क्या बोला जोतला है तू पूरा खेत, और अपन एकदम हलुआ बना दिलो। आ दूसरा के खेत के जोतेलो? नहीं ऐसा कुछ नहीं के। हाँ हमार का नाम ये होला कि आपन होके चाहे गैर के। हाँ सब काम बढ़िया से होके के चाहिए। हाँ और बढ़िया से करे नहीं। हाँ ऐसा कोनो बात नहीं के। लोग देखे ला यहाँ तक के हमार पड़री भी गाड़ी चले जाले जुताई भी देख के। हाँ यही के वजह से अब सबसे पहले खुद के आपन रोपनी होताटे। हाँ आज पहला सबसे पहले हरनाथपुर में आग तुम ही लगावत रहलो। आग का लगावे के बाद में सबसे पहले बिया भइल बा, डलाइल बा, रोपल जाता। आग का लगावे के बाद में ठीक बात है। वीडियो में बना रहे के बाद आकाश बाबू लहान अब देखा जाए बिया छिटाई आ धान रोपाई। तो इतना वीडियो फिर ब्लॉग में रोक दिखाओ जाई। जुड़ा रही लो वीडियो में देखत रही लो। पास में बियडार बा, बियडार से आकाश बाबू बिया लेके चलल बड़े, और पास में इनकर खेत बा। देखिए पूरा खेत ले बावे, और बिया इधर रख दिले बड़े यहाँ लिया के, और काफी बिया बहुत बड़ा बा। देखिए कितना बड़ा बिया बा। आकाश बाबू का कर रहा बड़ो? बिया ढोआ तनी का करी, घामा में हालत खराब हो गइल बा। खेती करे में मजा बानू? माजा तो बढ़ले बा। तनी बिया छीट के देखावा के खेत में बिया छीटल जाला। बिया छीट के दिखा रहल बानी, बस लेके आ चुकल बानी बिया। देखिए आकाश बाबू बिया छीट रहे आटी, और जे में रोपे वाला आदमी बा वो आई बस अब रोपी। इनकर काम खत्म बा बिया छीट के। देखिए यही गाँव में खेती होला धान के। तो इहे गाँव में मजा बा, खेती किसानी यही होला। परेशानी तो भाई हर जगह बा काम में। आकाश बाबू कैसन लागत बिया छीट के?
बहुत मजा के लागत है बिया छीटे में। स्पेशल दिल्ली से नौकरी छोड़ के आइल बा खाली खेती करे खातिर, बड़ा खेती से लगाओ बता रहा। खेती से तो लगाओ तो बढ़ले बा, पैसा- पापा से अकेले तो होई ना। आ पैसा तो कम तो पैसा खइबा ना, अनाजो न खइबा। हाँ अनाज तो खाए के बा किसान। देख कितना हरा भरा लागता खेत में। चलिए अब धान रोपाई तो रोवा लोग के वीडियो में फिर दिखावल जाई। का आकाश बाबू हैं हाँ आगे के कार्यक्रम होई तो दिखावल जाई फिर भी। ब्लॉग में ब्लॉग बहुत बड़ा होई लेकिन एमे लागल रहला काम बा, लास्ट तक लन की दिखाएम जा। अब एमे रोपनी होई तो रोगल तक दिखावल जाई। तो हमने कॉलर नहीं कि रोगल के रोपनी होई तो दिखाएम जा। त प्रकाश बाबू तो बैठल बड़े हमरा घर तर रह या हम बैठल बनी, तो यहाँ सामने ही से रोगल के दिखावत देखिए रोपनी के खेत में चल रहा बा। एकदम देखियो दे खेत में जाना लागल बा लो, देखिए दे पूरा रोपनी चल रहा बा, जाना रोप रहा बा लो। चलिए पास से दिखाओ तनी कितना बढ़िया रोपाई हो गइल बा ये फूल खेत के। चले के प्रकाश बाबू पास से दिखाओ जा। हाँ चले के जरूर जनता लोग के दिखावे के तो पड़ी ना। हाँ कि- रोपनी होता है। हाँ बाहर जे रहा तो देखे के चाहिए ना बाहर जो रहता है तो ओकरा के दिखावे के पड़ी ना कि कैसे बिहार में ऐसे रोपनी होखेला। खेती बाड़ी हाँ खेती बाड़ी कैसे होखेला, जौन चावल लोग खाला कैसे कितना मेहनत से होला। कैसे अनाज उपजेला जिया, कितना मेहनत लागेला, हाँ उ पता चले के तो चाहिए। तो देखिए अभी यही छोट बिया बा या पड़ल बा, तो बिया तैयार नहीं के तो रोपनी चालू नहीं के, आ इनकर बिया बढ़ के उगला तो रोपनी स्टार्ट भैया। देखिए और ना गाड़ी लागल भी अभी ओनियो रोपी है ना, पीछे खेत बावे एनियो रोप ले बड़े। कोना घूम घूम के बारी बारी से पूरा खेत में देखिए बिया छीट देले बड़े। अरे तनी मुनी बाकी बा और छीट दिहन लगभग में काम अपन कर देले बड़े। अब जाना लोग के काम बा में आके का आकाश बाबू। तो जैसे हमनी के फाइनली कहते हैं धान के रोपनी दिखावे खातिर, तो धान के रोपनी फाइनली हो चुकल बा। का हो पर आकाश बाबू दिखा दियो खेत। दिखाई फाइनली हमार खेत रोपा चुकल बा। देखिए फाइनली खेत रोपा गेल बा एंगती। अभी एंगती लड़कल बा, धूप बा, फिर शाम के हरा हो जाई। और आज ही रोपाइल ह और हरनाथपुर के सबसे पहला धान के रोपनी आकाश बाबू हमारा करैले बने। हरनाथपुर में स्टार्टिंग कर दिले बने कि लोग के बिया नहीं खेबे लेकिन इनकर बिया तैयार होलो। तू कितना खुश बा सबसे पहले खेत रोप के? हम बहुत खुश बानी कि हमारा जो रोपनी हो चुकल बाटे। हाँ और काल भी अभी होई हाँ और डेली होई। अब मशीन चला के कइल जाता टे। बारिश के कोनो ठिकाना तो बाना कि कब बारिश होई या का होई, यही के चलते अपन सुविधा बाटे। ऐसे अपन सुविधा से सब रोपल जाता टे, कइल जाता कि जल्दी करके अपन जगह पे जाइल जाओ। अच्छा ये बाहर से रहन ई रोपनी करावे खातिर बेचारे मशीन से अपन जल्दी करके निपट के फिर बाहर अपना जॉब में चल जिहन। देखिए यहाँ रोज ये आदमी रहला रोप के नीम के पेड़ तक छाँव में बैठल बा लोग। और पीछे मैंने ट्रैक्टर लागल भी आकाश बाबू के। अब वो खेत बाकी बा, वहाँ पानी चल गइल बा, लेव भी कर दिल बड़ा सहित जान जाई लो जा रोपी लो ना हो। हाँ लेव करके आ चुकल बानी, बस अब थोड़ा रेस्ट करके जाई लोग और रोपी लोग। ओकरा ठीक बाद बा। खाना वाना खा के अपना घरे जाई लोग। तो वीडियो बहुत बड़ा हो गइल बा काफ़ी ब्लॉग में। चले के हमने की रहला खेती बाड़ी के सिस्टम धान के दिखा देनी जा। तो हर हर महादेव। वीडियो लाइक करी, शेयर करी, फॉलो करी। हाँ जय शिव शंभू। जी श्री शंभू।